दम हम लोक ये धरतीर माई जमगे। हाव। लारेर मिनार माई आता घडोळी तांडो छ। हाव। आणि घडोळी तांडेम दम हम लोक आये ते दिनी। हा। जना यादेती विलास भिया घर चहा लेन गेते। हा, चहा लेन गेते। बापू बी भेटो तो। हा, भेटो तो। हमारी याडी भेन केरी तो तमेन हमेन तम हम लोक ध्यान कोनी देरेचा। हा। करतानी गोरमाटीरी वात भुलागी तो, वो वात जागे पे लायेरो काम हमारी याडी भेन केरी, पण तम हम लोक ध्यान कोनी देरे। देरे कोनी। काई के दिनेश? हा। याडी भेन केरी तो आये जलमेम खालेणु पीलेणु। हाव। आये जलमेम खालेणु पीलेणु, रमलेणु कुदलेणु बाईये। हाव नी। जना दुसर बाई कच खाये जायनी, ये पिये जायनी। हाव। ये जीवडारो भरोसो के जाय। हमारी याडी, हमारी भेन, हमार भाई को समधी सगा समझान केरी। केरी ज केरी। पण कोई गोरमाटीरो बच्चा, हाव, कोई गोरमाटीरो लाल, सेवालालेरे बाद, हा? वसंतराव नाईकेरे बाद, हाव, आणि रामराव बापूरे बाद, ये समाजे पर चिंतन करे सारू तयार छेनी। करतानी के काई के? काई के? वो याडी भेन केरी तो आये खालेणू, पिलेणू, रमलेणू, कुदलेणू बाई ये। हावनी। जना एक भेन केरी छ, खाये जायनी, पिये जायनी। ये जीवडारो भरोसो के जायनी करन कच। हाव। हमारो सकाराम बापू काले लगू तमार हमार सोबत रेतो तो 19 तारखे लगू। हाव। आणि 19 तारीख दन मंगळवारेरो दन। हाव। मंगळवारेरो दन कधीतरी छाती माई कधीतरी दुखो करन कच। आणि तमार हमार माईती चालतो बोलतो मनक्या चलो गो। आणि मनक्या जायेर नंतर तमेन हमेन मालम। मनक्या जायेर नंतर तमेन हमेन मालम रच, वो घरे माईर लोकून कतराक दक मोटो छ, वो घरेवाळेन मालम रच, ये पंचक्रोशी माईर लोकून मालम रच, करंताणी गोरमाटी के, काय के? काय के? गंगा जमुना रो। करंताणी ये सकाराम बापूरे दकेर निमतेती तम हम लोक ये ठिकाणे जमगे छा। हाव। करंताणी म पुन्हा एकदा मारो जा करू छू। जगे मायरो सेती मोटो दक जर कुणसो ये भियाव तो एकादी माटी मनक्या जर समागो तो ओरे आवडा दक समाजे माई दुसरो कोई। आज। सेती मोटो दक जर कुणसो ये तो एकादी माटी मनक्या जर समागो तो वो तांडेवाळेरे माई, वो घरेवाळे पर सेती मोटो दक रच करंताणी तम हम लोक केते रा छा। हावनी। केते रा छा कोनी तो आजे लगू तम हम लोक गोरमाटी ओन जाणते आहे। आज जाणते आहे। कारण ये गोरमाटी काही वात केतु वेळेस तमारे हुयांग घणी सारी वात केणु वाटच, पण याडी बापेरो जे कर्तव्य छ, याडी बापेर जे ऋण फेडेर काम तमारो हमारो छ, वो तम हम लोक करते रिया, तम हम लोक करा। करंताणी एक गीत म मारे गायने रूपेती घणे सारी लोक तम हम लोक केते रा छा, पुस्तकेम वाचते रा छा। हा। कविता वाचते रा छा, वो कविता पुस्तकेरे माई तम हम लोक वाचमेले छा। आणि वो वाचून कविता आपण नेहमी केते रा छा। काय के? हा, काय के? माझ्या शेतामध्ये खूप, त्याला बोरातीची धाप. तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. ये जगेरे माई, एक पुस्तके माई वात तम हम लोक पाठ कर लिदे, तम हम लोक ध्यान देन ताणी सांभळ लिदे, सण लिदे, आवाज लोकून केन लगे। हाव। पण गोरमाटीरी वात गोरमाटीन केवाळ, गोरमाटीरी वात गोरमाटीन केवाळ कमी वेगे। करंताणी आजेरो जे मनन चिंतनेरो कार्य छ, हम लोक समाज घाले सारू बेटे हेरे छा, जे वगम आवगो, ये वगमे पर समाज घाले सारू तम हम लोक बेटे छा। कारण काही वात गीते रूपेती केते रा, आवय। करंताणी के। अरे मत चालो भिया तम धोकेमा। याडी बाप छ रे एकला केम। जन्म दिने याडी बाप, मत करो वंदून थाप। देवा जन्म दिने याडी बाप, मत करो वंदून थाप। भिया सेवा करेवाळे, फळ मळच रे आपोआप। मत चालो भिया समजो देवा। पुन्हा एकदा एक कॅमेरे होणार मग घेतो तू। यशवंत पवार काई पिसा सारू कार्यक्रम करतो रे, ई ध्यानेम रखाडो। आणि मन मालम तमार सगळी से संधी सगासेर प्रेम घणो छ, तम मन पिसा देवाळ छो। मन मालम छ, तमेन जर पिसा दे हे तो गोरसिंगवालीन पिसा दो, मन मत दो। मन पिसार गरज छेनी, तमारे उन्या को बहीन पेन लेलो, ऊपर नाम लख दो, जे नाम लखन चिठ्ठी दो, जो चिठ्ठी मारकन दो। कहा, तो ये पिसा काई म मारे घर खर्चो करूनी। ये पिसा गोरसिंगवाडी माई जत जत काम लागले तो ठिकाणे जाते रच भिया। एक भीमा नायक शाळा लागली, रायसीना स्टडी सेंटर लागले चार ठिकाणे प। ओ वात म तमेन आंग केवाळो छु। पण ध्यानेम रखाडा, जेने जेने भी पिसा देर छ, वो एक यादी करो, वो यादी पर नाम लखन ताणी वो यादी मारकन दो, पिसा न दिने तरी चालिये। पिसा तमार कन रखाडे तरी चालिये, पण मालम पण यादी दो। कहा, मारे समाजेरे माई पिसा देवाळ लोक आज भी जीवते छ, पण वो पिसारो कत उपयोग करेन चावतो हमेन मालम कोनी हेरोच। कारण ताणी ध्यान देन ताणी वात रखाडा, ध्यानेम रखाडा, भिया, आवाजे नाम को। बंसी भिया नायक, ये तांडेरो नायक, हमारो काका पवार आणि देवीदास पोमा राठोड कारभारी, ये दोई भिया सामुती, नायक आणि कारभारी दोई भिया सामुती 51-51 रुपया बहुमान मळो। आणि बहुमान तर यशवंत पवार यांनी कोनी तो गोरसिंगवाडीन देरे तो आता ध्यानेम रखाडो। आणि आयेवाळे काळेम तमार जत हातभार लागेवाळो छ, ओत समाजेरो काम मोटो हेवाळो छ। अरे काशीनाथ नायक तांडो तांड फरन ताणी तांडे माई याडी भोग लगाव करन केरो छ, भोग लगान ताणी रोग कटाव करन केरो छ। जे समाजेन रोग लागो छ, वो कटायरो काम काशीनाथ नायक करतो छ। करन ताणी म पुन्हा एकदा मारो जा करू छु, मारे लगू पिसा मत लाव, मारे लगू एक यादी लाव। पुन्हा म एकदा के देरो छु, एक यादी लाव। वो यादी वो मारे पुस्तके माई छापेवाळो छु। माई तमारो नाम रेवाळ छ। अरे गोरसिंगवाडीन मदत करेवाळी ये दाता हिते के करन ताणी। तू भोर डरकाळी नामेरो पुस्तक आहे, वो माई तमारा नाम तमेन वाचेन मळ जाय, ध्यानेम रखाडो। वो यादी मारकन देना को। ठीक छ? कारण के मत चालो। राजापुरीर सभागृह केर दन हेतो तो, पण आज ऊ बी दन कोनी रो। का तो तम हम लोग एकमेकेन विचार बी सकानी की भिया, ठीक छ, तम आजेन छो काई करतानी। पण मन मालम छ, मारो गोर सिकवाडीरो गावण्या केतानी मारो बी कर्तव्य छ, कर्तव्य नभातुणा, ई जे पट्टा छ, ये तम हम लोग बगलू केतेरा। हमारी आई भेनेन मालम छ, ये पट्टान बगलू केतेर छ। आणि ये बगलूरो मान सन्मान तम हम लोग कत करतेरा ऊ मालम छ। आज दकेरो दन छ, वो दकेर दनेरे माई आपण भळगेचा, करंतानी वो दकेन म सुरुवातीनच को, ये पवार कटमाळे बस कोनी, पंचक्रोशीरे माई जे दक वेगो छ, वो दकेरे माई गोर सिकवाडी, गोर सेना, याई धर्मेरो दळ, नायक कारभारीरो दळ, आणि मग गोर गावण्या मारो बी दळ ये माई सहमत छ। ये दकेरे माई जे दक वेगो छ, ये दके माईती बार काढे सारू म सेवा भायान अरदास करतो छु, याडीन विनती करू छु, आणि तमार सेरे हुग्यांग गोर सिकवाडी गावण्या करंतानी गायन करू छु। करंतानी एकदा सेवालालेर गजर करच, तरी हमेन मालम। दकेरे माईती गोरमाटी बार निकळे आणि बार निकळे कु वात की देऊ वात मात तमेन केवाव छु। करंतानी तम हम लोग एकदा गजर करनाका, मारे सोबत बोले तो हो। सेवालाल महाराज की। आवाज करेन काई हरकत छेई। हमारे तांडेरे माई, हमारे घरेरे माई, एकांदी कटमाळेरे माई, एकांदी माटी मनक्या जर समागो, एकांदी याडी भेन जर समागी, नामदेव भिया पवार, ये भिया समुती 21 रुपयार बहुमान हो। भिया तम एक हातेती दिने, सेवा भाया तमेन 1000 हातेती दिने। आणि ईज वात म केन चालरो छु काई। सका भियारो सपनो अधूरो, चालो करा पूरो। ईज गीत म शेवटी तमेन संभाळतानी जायवाळ छु, मन मालम छ। बापूर तीन बाल बच्चा, तीन छिक्यार, तीन छिक्यारे माईती मोटो आणि मध्ये मायरो, वरे नंतर नानक्या उल्हास भिया करंतानी। मध्ये मायरो जेन तम हम लोग नेहमीच ओळखरेचा, विलास भिया करंतानी सेरे लारती सर लागलेलो। आणि ऊ नामेरो ये सेती मोटो, जे काई कत नामेम काई छ करंतानी। अरे नामेमच छ जे काई छ। सूरज से किरण बड़ी, बिन पंख उड़ी जाए। हाव, तमाम गोरमाटी के, सूरज से किरण बड़ी, बिन पंख उड़ी जाए। सूरत तो जाती रही पर कीरत कभी न जाए। अरे गोरमाटी लोकुरी वातन वात के। आवनी। म बी तमारे उड्यांग को लोकुरी वात को, पण गोरमाटी काई केती, हमारी याडी काई केती ती, ऊ याडीर वात म केरो छु। करन को, जाणू लागे खेतारी। भिया। मन वाटत अनिल भियार टीम बी आता होतीस। अनिल भिया, तमाम लोक पुस्तके माई वात वाचली रे, पण जे वात पुस्तकेम छ वो वास्तविक कधी दिखाई नी द्याव। हाव। जे वात पुस्तकेम छ वो वास्तविक कधी दिखाई नी, आणि जे वात वास्तविक छ वो पुस्तकेम कनाई लखे माई। हा, लखे माई। करन ताणी ती वात तमन केतुआ, एक वात ए समाजेरे माई गोर माटीरो ऐसो कोई बच्चा जर जन्मेन आवगो रे, तो मन नाम को, ओर भी नाम मत लखन ताणी मेलेवाळो छूं का। हमारी याडी भेनेर माथे पर लटा उकड़गे। हाव। हमारी याडी भेनेर माथे पर लटा उकड़गे, तमार तांडेर कोनी केरो, पण हमार तांडे सामू जर जान देखे, तो उंदाळेरे माई 3-3 किलोमीटर परती पाणी लावणं। हाव। 3-3 किलोमीटर परती पाणी लावणं लागत। एक दन उंदाळेरे माई म बी घर बेटो हेरो तो, साहेब बणन ताणी बेटो हेरो तो। मन मालम छ, ये समाजेन सेती मोटो धोको जर केरकन दिये तो हमार सरी साहेब कन दीस। ये साहेब तांडे सामू फरन देखे हे ओन सोवळा नवण। जे तांडे सामू फरन देखेवाळा साहेब छ ओन सोवळा नवण। पण जे समाजेर साहेब साडी मारी गाडीर माई खुश छ, ओंदूर सुरुवात करू। म बी साहेब करन ताणी घर बेटो हेरो तो, मारे घरेरी याडी भेन पण पाणी लेन चली। 5 मिनिट हेगे, 10 मिनिट हेगे, 15 मिनिट हेगे, आधो घंटा हेगो, मारी याडी भेन पाणी लेन आई कोनी। जना म सहज विचारो, आपणे आते जे वावडी हेती ती पाणीर वावडी वो आडगी काई? तो केला फेब्रुवारी महिना माई, जानेवारी महिना माई कना तरी आडगी, अन म मे महिना माई वाता करो। 3-3 किलोमीटर परती पाणी लावणं लागत। हनुच मारी याडी सोबत एक नानकी छोरी, मार भेनेर छोरी ओर सोबत नुस सहज चली गी। ध्यानेम रखाडो, जे वात पुस्तकेम छ, वो वास्तवेम कधीच काई नी, अन जे वास्तवेम छ, वो पुस्तकेम कनाईच लखाई नी, करन ताणी म वात करो। वो याडी लार नानकी छोरी चली गी। जाती वेळेस सिळी सिळी वेळा चली गी, काही वाटो कोनी, पण वापस आती वेळेस मारी याडी माथे पर भारो हेतो। भार हेतो तो टोकळेरो, कळसीरो भार हेतो तो, एके हाते माई तो पण बाटली वेती ती, दुसरे हाते माई काके माई कळसी वेती ती। अन अतरा भार लेन ताणी मारी याडी जको ओडी ती पाणी भरन ताणी घरे सामू आई। तावड़ो केरो तो म छूं, अन मारी याडी जको मा हरपणी केन ताणी हड़पार हरपणी जको मई ताती काही चमकेवाळ छे करन वो याडी बी पाणी भरन ताणी घरे सामू आई। पण वोरे सोबत बी जको नानकी छोरी, ध्यानेम रखाडो। तमार हमार गोरमाटीर ही अवस्था छ, पण तम हम गोरमाटी ओर सामू ध्यान कोनी देता। आवे घरे ताणी ध्यान दा। वो नानकी छोरी जको कना याडी सोबत चली गी, वापस आती वेळेस वो छोरी पग बळेन लगे, जना वो याडी कच नानी नानी केला मन आटा। आवडी। मन आबाळ केला तू मन वटा करन कच वो छोरी। हा, वो नानी याडी केरी तो मार याडी केरी तो छोरी नानी केरी छ बेटा। हा। मारे कन टोकणो छ वो पर कळसी छ, मार हातेम बाटली छ, दुसरे हातेम बी कळसी छ। आव। तू कशी आवगी? तू भडकते भडकते चाल, मन खूप भारी हेरो छ, तोन म वटा सकुनी, तू काही आराम। आवडी। वो छोरीर पग बळेन लगे करन ताणी छोरी जको याडीर पग पकड़ेन लगी, याडीन आणायन लगी। आव। जना जको याडी ओर हाते मारी बाटली हेट मेलच। आव। हेट मेलन ताणी चपको एक चापट वो छोरीर गाले मेल। आव महाराज। वो छोरी रोयन लग जावच, वो छोरीर आंखी माई की आंसू आयन लग जावच। हा। वो छोरी बी रोयन लग जावच, ओन देखन ताणी वो नानी बी रोयन लग जावच, वो याडी बी रोयन लग जावच। ई अवस्था आपणे तांडेर छ, ई गोरमाटीर अवस्था छ। ई आज रोजी जी अवस्था छ, ई कुणसी पुस्तकेम लखी लागी छेनी, छेनी। ये वात कुणसी पुस्तकेम लखी लागी छेनी, हमार याडी भेनेना हसाड़ेवाळ घणे सारी लोक आवगे। हा, घणे आवगे। रातभर जागन ताणी याडी भेनेना हसाड़न ताणी वदूर पिसा लेन ताणी घणे सारी लोक आन चलेगे। पण मारी याडीर अवस्था हानू कहा छ? आव। केवाळो कोई पैदा कोनी। कोई पैदा कोनी। करन ताणी गोरसीक वाळियो, काशीनाथ नायक, तांडो तांडो फरन ताणी समस्या देखो। आव। मारी गोरमाटीरी काई समस्या छ, मार गोरमाटीरी कुणसी कुणसी समस्या छ? अरे यशवंत, एवढी एवढी गीत लगेपेक्षा गोरमाटीर एकांदी गीत लग, अन गोरमाटीरी वात तांडेम जान ताणी क, आणि वो तांडेम जान ताणी गोरमाटीरी वात करू तू भियाव मग। आव। मन गोरमाटी आंध्रा माई, तेलंगाना माई, कर्नाटकेरे माई आता अनिल भियान वो छ, म जर खोटो बोल रही हूँ तो ये भी लोक। एक सामान्य मास्तर, साधा मास्तर, एक शाळा काम करेवाळो, 11 ते 5 ड्यूटी करेवाळो, 5 नंतर तांडेत जायवाळो। हाव। ये जे आता गोरसिकवाडी लोक बेटे हे, ते आपल्यापेक्षा वेगळे का छ? ई वात तमार उद्या मांडतो आमन केणू लागे, काई केणू लागे? भिया शिक्षण शिको। छेनी लकड़ीम धोको। ऊ याडी की। ऊ कालेरी याडी की, हालो भिया हालो, खेत जळीरो पालो, दूधन धान खालो, ढोरू माई चालो। ई कालेती मोबाईल आवगो, तम हम लोग हालो हालो केन लगे, से खोटो बोलेन लगे। हाव। हालो हालो केन लगे, खोटो बोलेन लगे। भीमा नायकेरी याडी, रामजी नायकेरी याडी, चतरू नायकेरी याडी बी झोळी हालाई ती। आणि वो झोळी हालाती वेळे सुद्धी हालो हालो की। हा, हालो हालो। कारण भाया को तो भाया, सेवा भाया को तो सेवालाल को तो। हाव। मलकेरी वात केला पलके। पलके बगड जा। याडीर वात। हाव। याडी हो, तम हम लोग भी सेवालाल तर तलवार दिया छोरारे हातेरे माई। तो आज काई वो तलवार देर गरज छेनी। हाव। बाम बंदूक भाला बरची तलवारेर लढाई कदाच खतम वेगी छ। अब तर या विचारेर लढाई, मातेर लढाई छ। मातेर लढाई, मनक्या मरतो रेनी, लोई रडतो रेनी, मनक्या जीवतो रच, पण मरे मराने जीवतो। हाव। कारण 11वे शतके माई देवा गुरु केन चलो गो, काई केन चलो गो, वा ध्यान रखा, माते माई केला मत छ। हाव। माते माई मत छ, मते माई ताकत छ, ताकते माई राज छ, राजे माई साथ छ, सेरो मूळ केला मातो छ। हा, मातो। मातो छ केला। याडियो, वो छोरारो मातो बणाये सारू छोराना गोदेम लेन बेसणो गरजेर छ। हाव। छोरान गोदेम बसारन ताणी छोरान वात केणो गरजेर छ, ओन इतिहासेरी वात केणो गरजेर छ। तम हम लोग टीव्ही कन बेसेन लगे। तम हम लोग टीव्ही कन बेसेन लगे, छोरा गोदेम चालेनी। हाव। कहा तो टीव्ही माई बाई जर रोयन लगी तो हमारी याडी रोयन लगी। हा, तो याडी रोयन लगी। टीव्ही माई बाई जर हासेन लगी तो हमारी याडी भी हासेन लगी। हाव जी। याडी वो नाटक छ, ओनरो पेट भरेरो साधन छ। तमारो हमारो पेट भरेरो साधन टीव्ही छे। छे। कारण ताणी जुनी वात तमारे उन्यान, तमारी वात तमारे कन मांडो छू। पेली वाको काळो दोरा गाठ गटीलो वलटे पडगे फासा। आणि मारे प्रश्नेर उत्तर द केला बजा लागे देसा। अरे छोरी तांडे मारी तीज पेरार होती, मकोडा धूळ लेन जाती ती। आव। आणि वो तो जकोण ओंदून छिंग्या आणायला जावं, वो छोरी जकोण उत्तर देती ती। आणि वो काळेरी छोरी, हमार जुने काळेरी छोरी, पेनारी छोरी काई केती ती। हा। पेनारी छोरी काई केती ती। आणि आज सिकी साकी छोरी काई केती। हा। पेनारी छोरी काई केती ती, सिकी साकी छोरी काई केती, दोई वात एकला। कारण के, अरे काळो दोरा केरी। हाव। शाळा शिकेवाळी भेन केरी छ, काळो दोरा गाठ गटिलो, वलटे पडगे केला फासा। हाव नी। अरे कोरून सोडन कोणा लागे तमाम काही आसा। आज शिकी साकी छोरी केरी छ कहा। हाव। तो ताल देको आणि आता शिको करतानी गोरमाटी के मेले। जगे माई तम हम लोक काही करेचा आणि काही करेचा होता वात वो छोरी केरी छ। कारण म सकाराम बापू बद्दल माई केरो तो, ये बापू सरीक लोक जीवते हेते ते करतानी तांडो तांडेर जागे पर। हा। ये बापू सरीक लोक तांडे माई हेते ते करतानी तांडो तांडेर जागे फेरतो तो। आज तांडो तांडेर जागे छे, आज आज छेनी। हाव। आज तांडो बी तांडेर जागे छ। पण तांडेरी वात वहिवाट भुलागी। हाव। तांडेरी धाटी भुलागी छ। करतानी हमारी याडी काई की? हा, काई? काई की? काई की? अरे हालो भिया हालो, खेत गई रो बालो, हालो भिया हालो, खेत गई रो बालो, दूध धार खालो, अंडोरू माई चालो भिया रे। ए हालो भिया हालो, खेत गई रो बालो, हालो भिया हालो, खेत गई रो बालो, पुस्तक कपडे घालो, कपडे सुके मेलो, अंगाळे माई चालो भिया। ऊ याडी की, कालेर याडी की, कालेर म्हणजे पेनारी याडी। हा, पेनारी याडी। अनु पेनारी याडी वतच कोनी थांबी। हाव नी। काई कर दिनेश? हा। सिंधु नगरीरे राळेम, सप्त सिंधुरे पाळेम। हाव नी। आर्या दामडिया दामड लगागो मारो सेना नायका। हा। घणा हडप्पारे आते। घणा जाया। वो आदत कोनी थांबी याडी, घटी पीसती ती घटी। हाव। अनु घटी पीसतू पीसतू ती गीत दिली। हा, दिली। अनु गीते माई काई की बापू? हा। काई कच? घटी पीसू तू याडी फोडा पडत ये। हाव। मोड मोड सल मारे वीरारो रास। हाव नी। घटी पीसू तू याडी फोडा पडत ये, मोड मोड सल मारे वीरारो रास। आगलाई मर जाणो, मोगलाई मर जाणो, आणि देशेर चाबी कच मार्क नाव। हा, मार्क नाव। दिनेश, महाराष्ट्र माई डोकरी डोकरा जर फुगू पडे तो काई कच? दाळ शिव कर। देख लो याडियो। मार भाई को समझी सका छो, कोई पुस्तकेरे माई, कोई डिक्शनरीरे माई, कोई डायरीरे माई वाचे छेनी। छेनी। तम हम लोग वाचे कोनी, हमार दादी दादा तो कनाई वाचे कोनी। हाव नी। पण असा तो काई नी, असा बात काई नी। हा। काई नी म्हणजे जर फुगू पडे। हा, ताळ शिवर काढ घ्यायचं। बेन महाराष्ट्र माई कोनी, हा। आंध्रा माई जर गे, आणि आंध्रा माई जाणतानी वजर डोकरी डोकरा जर फुगू पडे तो काई कर? हा, ताळू शिळोर काढ कर। कर्नाटकेरे माई दिनेश काई कर? हा, वोते बी ताळू शिळोर काढ कर। कर्नाटकेरे माई, आंध्रारे माई, तेलंगणारे माई कोनी तो 29 घटक राज्यरे माई कती जाव। हा। सगळे कुठे जाता जाता गोरमाटी रच, वोत कती जाव, डोकरी डोकरा नवणा करो, डोकरी डोकरा कच ताळो शिळो। हा, ताळू शिळोर काढ कर। ताळो शिळोर काढ कर देवा गोरमाटी। कोई पुस्तके माई कती, कोई पुस्तके वाच वाचे मळी कोनी, कती लखेन दिखाई कोनी। हा। पण गोरमाटी केती हिंदरे। हाव नी। येरो अर्थ असो छ, हमार याडी भेन वो टाइमेन जना शाळा कोनी येती ती। जना केती रे, हालो भिया हालो, खेत जळीरो पालो। हाव नी। दूधन धान खालो, ढोरू। ढोरू माई चालो। कहा तो सेवा भाया केन चलो तो। हाव। रपिया कटोरो पाणी। हा, पाणी वग जाय। सोनेर सिंग गवाव किंवा आचरण केना। हा। तम हम गोरमाटीवर सम ध्यान दिले। हा, ध्यान कोनी दिले। गोरमाटी लकडीरी वात देखे कोनी, गोरमाटी लकडीरी वात देखली ते। हाव। पण लकडीरो परिवर्तित शब्द लकडी छ। हा, लकडी। करंतानी हमारी याडी भेने नेहमी केते राहता, हालो भिया हालो, खेत जळीरो पालो, पुस्तक दप्तरे माई घालो, दप्तर कुठेच मेलो, आणि शाळे माई चालो। गोरमाटी, हमार गोरमाटी कसं, हा। गोरमाटीरी वात कसं पुस्तकेम कधी छे। हा, छेनी कसं। गोरमाटीरी वात कसं कुणसी पुस्तकेम छेनी, कुणसी इतिहासेम छेनी कसं। हा। तोन लकडी आवच, आव। पेला म तो काई शाळा शिको कोनी। मारे नंतर मारो बाप, मारे घरे माई मारो बाप काई ज्यादा शिको कोनी, म शाळा शिको। पण मार तरी कतरा तरी लोक असे शाळा शिकन ताणी म केला को, जे तांडे सामू फरन देख रेच, जे याडी बापे सामू फरन देख रेच, म्हणून 16 9। आव। पण जे साडी माडी माई खुश, जे साडी माडी गाडीरे माई खुश, वंदूर सारू केवळ वाटत। जर बाकी लोक वंदूरो इतिहास लखनाके, ये तो तमार हमार जबाबदारी है की गोरमाटीरी वात इतिहास नाही। हा, नाही। मग अहवाल हीरा रावण रंजा गबरू अल्लाउद्दीन लंबीर लाटा सामंत दादा सामकी आई। जना एक 14 वर्ष मारो छोरा ब्याव घणी हुई घटना। आवत। वात कोनी करो बापू। घणी घणाई घटना छ तो एक चिठी लांदा छ भिया। हा। बाबा जे वात को गेला हीरा रावण रंजा गबरू अल्लाउद्दीन लंबीर लाटा सामंत दादा सामकी आई नाम को। ये तो हमें कुणसी इतिहासेर पुस्तकेम वाचेन मळे कोनी। हा, मळे कोनी। ये कधी इतिहासेमा एंदरो नाम कोनी दिखाय, चूक जे नाम काढो गेला। हाव। मग ध्यान रखाडो। ध्यान रखाडो, ये देशेरो खेळ वलटो चालच। तमाम लोक जे वाटेती चालरे छा, वो वाटेती आपण तरी हमें चाले देनी का, तो तमाम गोरमाटी शेतकरी मोठे प्रमाणेम छा। पण तमार हमार जमीनेर जको नानक्यास नानक्यास टकडा करेन लगाड लारे छा। हाव, हाव। ई सरकार, जेन तम मोदी सरकार केरे तो, ई सरकार तमार जको 10 एकरे जाग, 5-5 एकरे टकडा करेन लगाड दिनो। याडीर नामेती, बापेर नामेती, बेटार नामेती, बोडीर नामेती, तमार जको जमीन जको टकडा टकडा माई करेन लगाड दिनो। अन आज जको तीन नवीन कायदो काढेच, तीन नवीन कायदो। मग कोनी तो गोरमाटी माई असे कतरा तरी लोक छ, वंदूर केवढा छ, गोरमाटी लोक केवढा छ, वो सरकारेन हम भा ट्राईब छा ट्राईब, हमें आदिवासी परावर्तित कर दो, आदिवासी सवलत हमें तम दो मत। पण जे आदिवासीन सवलत मळीच, वसेर वसी सवलत गोरमाटीन दो। हाव। आदिवासी थोडं तरी हमें दो मत। पण जे आदिवासी सवलत देरे तो, वो धरती पर गोरमाटी सवलत मळे चाय करन हम आंदोलन करे छा, हमें देरो। हाव जी। शेतकरी कधी उठाव किदे कोनी, कधी आंदोलन किदे कोनी, तरी वोर विरुद्धे माई कायदो काढनाके। अन कायदो काढनाके बापू, आपणे कन जमीन जरा जराच। हा। 5-5 एकरे जमीन टकडा करी कन, बळदेर धुरिया प्रती हमें बळद भी करेनी, वतरी नानकी नानकी जमीन छ। पण उडी हरियाणाम जान देखे, पंजाबेम जर जान देखे, तो मोठे मोठे शेतकरी कास्तकार छ आणि 100 एकरे जे जमीन छ, वो खूप मोठी मोठी जमीन छ। 100 जमीने मायरो जे माल छ, वो घरे माई साठवणूक करेर छेनी। हा। वो कधीतरी वो तो वेअर हाऊस ले जान मेलो करंतानी आट नाक मेले छ। म्हणजे तमारो माल तमेन वेचेरो अधिकार छेनी, अशी तीन आटी सरकार नाक मेलो छ, जे कोई मांगे ते कोनी, कारण म नेहमी उदाहरण देतो। हा। म नेहमी उदाहरण देतो, तो तमार हमार शेतकरी गत गत। हाव रे। एक बरणी छ ब्याव, बरणी, काचेर बरणी छ, काचेर बरणी। अन ओ माई जको लटू मेल मेले, लटू। हा। काचेची बरणी आणि ओ काचेर बरणीरे माई लटू मेल मेले, लटू। अन ओन जको साको फिट लगा मेले छ। अन आपण हुंड्या केती मेल मेले छ। आपण एक केरे छ, देखो लटू छुटत, जमीन मा तुझं तम काम करो। हाव रे। नानक्यासे छोरान कच देख लटू छ, काम कर कच तो लटू दुचू। शेतकरी केरे छ, तो नफो देन छा, हम तयार छा। देख कच हम तमारे हुंड्यान पॅकेज खोल मेले छा, तम काम करो करन केरे छ। आणि चाबी वो लटूरी चाबी जमा वंदू हाते। हाव रे। तमेन हमेन लटू दिकारे छ, पण मळे कोनी, ओरो उदाहरण म तमारे हुंड्यान देनो हनु केरो छू। एकादी चपलेर दुकाने अंदर तम हम लोग गे, तो चपलेर किंमत ठरायरो अधिकार वो चपलेर दुकानदारेन रच। हाव। चपलेर किंमत ठरायरो अधिकार वो दुकानदारेन रच। ओन जर के भिया, कितीची दिली चप्पल? हाव रे। तो ऊ कच 200 रुपयाची आहे, 200 रुपयाची। हा। आपण जर केलो ना बा, 190 रुपयाला देऊन टाका। हाव। तो ऊ कच घ्यायचा असेल तर घ्या, नाही तर दुकानातून बाहेर व्हा करन कच। हाव रे। 10 रुपया सारू तमारो आवडा मोटो अपमान करच, पण तमेन अपमानेरो काही वाटेनी। आणि हमारे माथेम भी वो अपमान कराय बेसेनी। चप्पल वेचेवाळेरे हाते माई ओर किंमत कतरी छ ठरायरो अधिकार छ। हाव। एकादी दुकाने जर तम हम लोग चले गे, कपडा फाडे सारू कपडा लेर छ, एकादी साडी जर 500 रुपया वे, 300 रुपया वे, तो वो पोरेन आपण के सकानी, दादा, ही साडी 200 रुपयाले देऊन टाक करता। ऊ पोर केना कच ले वे तो ल, नहीं तो दुकानेर बार चलो जो कच तमारो हमारो मान सन्मान अतरा मरगो छ। पोर केना को तरी तमेन हमेन काही वाटेनी। एक मिनिट थांब या। आणि ऊ माटी केरो छ दुकानेर बार जो। हाव। पण ये तांडे मायरो, भानखेडे मायरो, हमारो माटी जको हिंगोलीरे माई, कधी कनेर गावेरे माई जको 100-100 पोतारो ट्रॅक्टर भरन ले जारो छ। हाव। सोयाबीन ले जारो छ, गहू ले जारो छ, ज्वार ले जारो छ, चणा ले जारो छ, जे चावतो जको 100 पोता, 150 पोता, 500 पोता ट्रॅक्टर भरन ले जारो छ। कृषी उत्पन्न बाजार समिती माई देतान खपी मारतस। हाव। अन वोत जको ये तांडेरो नायक कारभारी, जे बी मोठे मोठे लोक छ सेन म मारो जा करू छू, ये तांडे बदल कोनी बोलरो, से तांडे बदल बोलरो छू। हाव। नाईक आहेत का नाईक? हो, हो, नाईक आहेत। आणि किती पोते आहेत नाईक? म्हणे 500 पोते आहेत, 500 पोते। बरं, ठीक आहे, काय हरकत नाही। 500 पोता कन जको नायक कारभारी उभे रच, तांडेरो मोटो माणस उभो रच, पण वो 500 पोतार वोत भाव करेरो अधिकार वो नायकेन रे। अरे। दमा मतलब।